हेलो नमस्कार दोस्तों, सबके प्रणाम बाटे। हम राणा रंजीत बासु भोजपुरी गायक गीतकार आप लोग के बीच में वो ज्वलंत मुद्दा बा वही मुद्दा के लेके आज बने जना बात पे चारों ओर सोशल मीडिया से लेके यूट्यूब पर भोजपुरी अश्लीलता के बात हो रहल बाटे। अश्लीलता के बात हो रहल बाटे और अश्लीलता के खत्म करे के भी चर्चा जोर पर बाटे। तो जरूरी भी बाटे कि भोजपुरी में जो अश्लीलता का पैठ हो गई बाटे ओकरा के खत्म कर जरूरी बाटे। जरूरी ना, बहुत जरूरी बाटे। भोजपुरी में अश्लीलता कैसे खत्म हुई? तो सिर्फ जरूरी नहीं कि भोजपुरी में अश्लीलता खत्म होके संगीत के क्षेत्र से चाहे कोनो भी भाषा होके उस सब में तो अश्लीलता खत्म होके। और जब भोजपुरी में अश्लीलता के बात बाटे, जबले हमनी का अपन खुद का सोच ना बदली, भोजपुरी में से अश्लीलता कबू ना खत्म हुई। एक एक व्यक्ति के भोजपुरी में जो अश्लीलता बाटे ओके खत्म करे खातिर एगो दृढ़ संकल्पित होके के पड़ी, तब जाके भोजपुरी में अश्लीलता खत्म हुई। और जब एगो व्यक्ति विशेष केहू एगो गायक बड़ गायक जब वैसन गीत गा देता तबे लोग उतर आ जात वाले। उससे पहले कितना छोट छोट गायक फुहर पातर खूब गीत गा रहा बा, लेकिन ओकरा पर केहू आपन प्रतिक्रिया नहीं खे दे। अभी हाल ही में जो मुद्दा बाटे, सबसे बड़ मुद्दा भोजपुरी के जानल मानल गायक खेसारी लाल यादव सबके ऊपर चिपका। भोजपुरी कैसन के सुनवैया नहीं खे जे खेसारी लाल यादव से परिचित नहीं खे, ऊ लोग ना परिचित होई जे भोजपुरिया हो के आ भोजपुरी के प्रेम प्यार ना करत होई। खेसारी सिर्फ अश्लीले गीत ना गावेला। खेसारी अच्छा गीत भी गौले बाना, भजन गौले बाना, निर्गुण गौले बाना। अश्लील गीत कभी बहुत पैठ बाटे। हमने के वो अश्लील गीत के यूट्यूब के माध्यम से डिसलाइक करी जा, रिपोर्ट करी जा। ऐसा कितना जिन भी गायक बा ना, सब गायक के जो फुहर पात्र गीत बाटे ओके डिसलाइक या रिपोर्ट करी जा, ओकर कुछ परिणाम निकले। सिर्फ एक व्यक्ति, एक गायक के टारगेट करके आप चाहे कि भोजपुरी में से अश्लीलता खत्म कर देते, कबू ना हो सकत बाटे। आपन आपन हिसाब से सब केहू भोजपुरी में अश्लीलता का प्रयोग कैले बाटे। बहुत पुरान जमाना से भी लोग बहुत कुछ गौले बा, जो समय से हमनी के कह रहल बानी जा, वही घड़ी कहले रहन जा कि भोजपुरी में भी पाश्चात्य जो संगीत का जो बाटे, जो हो विदेशी या जो हॉलीवुड का पैठ जात होखे वाला बाटे, तो के बॉलीवुड हॉलीवुड का पैठ बॉलीवुड में होखे वाली बात रहा। अब बॉलीवुड से भोजपुरी में अश्लीलता का घुसपैठ ऐसा भइल कि ओकर भरमारे हो गए। यदि ओकरा के खत्म करे के पड़ी तो देखी दो तीन जगह ऐसा बाटे और जना के भोजपुरी में अश्लीलता खत्म कल जा सके बाटे। सबसे बड़ बात ई बाटे कि लोग सिर्फ और सिर्फ एक गाय के टारगेट कर रहे हैं। अरे लेखक सबसे बड़ भी बा ना, वो लोग भी तो गीत लिखता ना, वही गीत के तो गावल जाता थे। और ओकर साथ में ओकर म्यूजिक डायरेक्टर के बाटे, म्यूजिक डायरेक्टर भी ओकर उतने दोषी बाना। साथ में जो ओकर कंपनी रिलीज कर रहा बाटे उ का कम बाना, उ लोग उहो भी बाना। यानी उस संगीत से जुड़ल हर एक व्यक्ति दोषी बाटे। और सबसे बड़ दोषी हमनी के बानी ना, हमनी के ओकरा के सुनता नहीं जा। और वो यहाँ ले जो गीत रिलीज होता टे
वो गीत कहाँ जाता टे? देख ना, जितना गाड़ी बस टेम्पू स्कूल बाटे ओमा बाजत बाटे। साथ वो यहाँ ले हटला के बाद में जितना भी आप बाजा देखत बानी, बाजा में बैंड पार्टी जो बोलल जाता टे, वो बाजा में वो गीत बाजत बाटे। वो बाजा में घर के औरत लड़की सब के हो सम्मिलित बाटे। सम्मिलित नहीं के ओकर साथ में बियाह में तिलक में वो बैठ के वो बाजा के साथ में सुनत बाटे, और संगे संगे डांस करत बाटे। टेम्पो हो गई, बाजा हो गई, ऑर्केस्ट्रा में भी आज पहले कुछ दिन पहले आप देखत रहल होई तो ऑर्केस्ट्रा में सिर्फ हिंदी गाना बाजे, भोजपुरी में 2-4 गाना बज जाता, बज जा अधिक से अधिक। लेकिन आज देखी 2-4 गो हिंदी गाना बजाते बटे और पूरा का पूरा भोजपुरी गाना। और वो भोजपुरी गाना में सिर्फ लटका झटका जना के बोलल जाते थे और अश्लील गीत बोलल जाते बाटे। वो कंपनी रिलीज कर देती है, जेवना को क्यों आते पता नहीं कि वो कंपनी रिलीज कर देती है। कंपनी कहाँ कभी चैनल केहू बना देहलत, केहू को केहू वीडियो आके डला गई। तो ऊपर उत्तर प्रदेश या भोजपुरिया क्षेत्र, हर भोजपुरिया क्षेत्र से एगो भोजपुरी वीडियो खातिर सेंसर बोर्ड होखे के चाहिए कि वो गीत के पास करे। आना तो जेकर व्यक्तिगत खुद के चैनल होखे तो ओकर पूरा जिम्मेवारी ले कि हम अश्लील वीडियो ना बनाए, न अश्लील गीत लिखब, न गाई। यदि वैसा मिल जात बाटे तो पक्का ले कानूनी कार्रवाई भी होखे। एगो गायक के टारगेट क के या सब के बचावल जात बाटे। ऐसे कैसे भोजपुरी में अश्लीलता खत्म होई? जे भी बाटे ओकरा के साथ में ओसे बात करे, टारगेट करे सबकरा पर, तब जाके भोजपुरी में अश्लीलता खत्म होई। और सबसे बड़ बात, अश्लीलता खत्म तबे होई जब अश्लीलता के विरोध करता नहीं तो श्लील यानी बढ़िया गीतन का कार्यक्रम रखी, मंच देही वो कलाकार के भी, जे के बढ़िया कलाकार बा के मंच नहीं के मिलता, वो मजबूरी में स्टेज ना मिलला कारण में कौनो गीत गा के वो आगे बढ़ल चाहत बाटे। तो आगे आई खाली चिलैला से कि फलानवा हो फलानवा, अश्लीलता ना खत्म हुई। अरे आप भी एगो मंच तैयार करी और वो अपन क्षेत्र का चाहे दूर दूर कलाकार के भी ओके मौका दे, जे के कबो मौका नहीं के मिलल और अच्छा कर रहा बाटे। यदि हमार बात से आप लोग सहमत होखें जा तो वीडियो के शेयर करें, प्रतिक्रिया दें कि हम कहाँ तक हम भोजपुरी गीत लगभग में 2005 से गा रहल बने। अब कितना अच्छा गा रहल बने, कितना खराब गा रहल बने कि हमरा के एगो मंच ना मिल रहल बाटे। हम तो अपना आप के भोजपुरी तक संभली एगो अपना आप के बदले बानी, लेके दूसर के हो कितना बांध पाई उहे खुद जानत बाटे। तो ओके मंच देही, बढ़िया मंच देही कि अपन वो काम कर सके। प्रणाम।